चलो रे भाई, कहाँ चो पिकनिक विकनिक जाथन, मोर तो दिमाग खराब हो गे यार, मोर एकदम यार, जब ले धान पान लुवाए, मोर दिमाग खराब हो गे। मस्त अभी नया साल लगने वाला भाई, घूमे जाथन कहाँ चो। क्या बताऊं भाई, मैं घर वर बना रहा हूँ यार, अभी इंदिरा आवास आए ले दे करके, उसी को बना रहा हूँ भाई। घर में जाने के लिए मना करेगा घर के लोग। अरे एक दू दिन के काम हरे, चलो रे भाई, चलथन वहीं पिकनिक मनाबो, साले में मजा आए, कुकरी उकरी खाबो, नया साल लग गए थे, तुमन पता नहीं 2025 आ जाते हैं। अरे भाई सही कहाथस यार, पिकनिक विकनिक जाबो तो मजा ही ना, कुकरी उकरी खाना है, 2025 लग दिए तहन साले ले खाए वाले मिलही कि नहीं मिलही, समझ नहीं पड़ही, ओकर ले अच्छा भाई पिकनिक जाबो अभी। तो कितना बजट लग जाएगा बुढ़ऊ, बताओ ना भाई, उसके हिसाब से मैं भी एडजस्ट करूँगा पैसा, फिर मैं भी जाऊँगा। ज़्यादा नहीं तो 501 रुपये लगही, और एक पैली चाउर खाए बोजे बर हमर मन के, अउ का लगही? बस उतनी तो लगही, अउ कुछ ज़्यादा नहीं लगे। ठीक है, तो कब जाना है तेला बताओ। आज जाना है, शाम का निकलना है, पूरा तैयार रखो, जीभी, ब्रश, कोलगेट वोलगेट, सबो चीज लांगा का। रोटी तो बहुत दल्लू, मतलब बिकट भूख लगथे, रद्दम खा लूँ जात जात। माँ कसम, मोला अच्छा लगथे यार, मुठिया वाला अच्छा लगथे। पिकनिक जाए बर सब तैयार हो गए, अब कहाँ जाना है तहू ल तो बताओ रे भाई हो, कोनो तो बतात नहीं कहाँ जाना है तेला। अभी पिकनिक मनाए बर न वीडियो बतात हूँ, मेत्री गार्डन जाओ भेराए के, वहाँ खतरनाक खतरनाक शेर, भालू, चीता, समझ ले, देख देख डर्रा जाबे। हाँ, फिकर माँ कसम मैं देख मोर पोटा कांप गे, गाँव गे रहा चिकनिक बम बम इसने। वहाँ तो बंदर वंदर भी होगा, भालू वगैरह सब चीज, चिड़िया वगैरह सब रहता है क्या? एक बार डर्रा जाबे, भयंकर खतरनाक। सूरा भी एकदम चीखला मल करा गोंडत रथे, करा खतरनाक। चमगेदरी पूरा एहम लटके रथे, जानथस का कथे, पीपर पेड़ मन में। भालू, मछरी, वहाँ अजगर वजगर होही नहीं होही, हाँ, बाहरे बाहर में देखे ना, अभी तक देखे नहीं हमन ह। तुहर उहाँ कदम रखे भर के देरी, फिर देखबे एक ले से एक अजगर वजगर, उल्लू फुल्लू, एक ले से एक तोता मैना, चिरई चिरगुन, एक ले से एक। जाबे ना मजा आ जाए माँ कसम। चलो तो वीडियो आज शाम में पूरा पैक करके रखते हैं, दतुन, ब्रश, जीभी वीभी सबको, फिर जाते हैं, ठीक है? ओके ना, डन।